सीजी श्रेया 5K vlog. और ये कैसे हो आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं अपन पति करा आ गे हूँ ब्लॉग बनाए बर। बोला। जय जोहार संगवारी हो। हांसत हांसत करके। आओ जी। बने की। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन बोलत रहो, आप अपन पति ल भी बोले ल देखी के, तब ये बोली। चल बोल। मैं का बोलूं, नहीं बोलूं भैया। नहीं, झूठ बोल रहा है। हम बहुत पानी गिरत संगवारी हो। अब ते पकड़। आप मन देखा देथव, मैं ह छत ले दिखथे हमर गांव के डैम ह। ये हरे हमार गांव के डैम, पूरा उलटने वाला है। एक आध घंटा पानी गिरही, पूरा उलट जही। अउ आज बहुत काला बादल छाए हुए हे, देख ला संगवारी हो, बादल मन ल ए दे। अउ एती ए दे श्रेया ह अब्बड़ दिन में अइसे कैसे लागत वैसे कर बिना। तो संगवारी हो, ये चल दीच, ओ दे। त पानी अब्बड़ गिरने वाले हे अउ अपलोड नहीं होवत हे वीडियो ह, माफ करू मोला, यहाँ नेटवर्क के बहुत कमी हे। तो मिलथन आगे। तो संगवारी हो, अभी बजत हे 6 बज के 35 मिनट। तो हमन ह अभी पूजा करबो अउ हमन ह गणपति महाराज बैठारे हन संगवारी हो। तो आप मन ला पहले दिखाना चाहत हूँ, ओकर बाद हमन ह पूजा शुरू करबो। सकत हो संगवारी हो, हमर घर के गणपति महाराज जी ला हमन बैठारे हन। मैं नहीं रहे हूँ त ये शख्स ह बैठारे हे। हाँ। कौन बैठारे हे? मैं। हाँ। लेकिन तोड़ के है मैं। हाँ संगवारी हो, गणेश बैठारबे ना त अच्छा लगथे। पहले भी मैं बैठारत रहे हूँ वहाँ मोहरा में, लेकिन अब मैं नहीं आता वहाँ, बैठना बंद हो गए। त यहाँ चालू हो गई, यहाँ नहीं बैठत रहिस है ना। तो ये दे हमर छोटी सी गणेश भगवान बहुत सुंदर हे बे। तो चलो संगवारी हो, हमन हा पूजा करबो। आरती के थाली तैयार हो चुके हे, देख सकत हो आप मन हा। तो चलो पूजा करके मिलथव। गणेश भगवान की जय, लंबोदर महाराज की जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता सती पार्वती, पिता महादेवा। तो संगवारी हो, पूजा पस्ट हो चुके हे हमर गणपति महाराज के। तो फिर ये रूम के मैं मेकओवर करत रहे हूँ संगवारी हो, तो मैं दिखा नहीं रहे हूँ कतना कन होय रहिस तेला। तो मैं आप मतलब एक ठो अपडेट दे देना चाहत हूँ। तो आप मन देख लो ये रूम ह कैसे दिखत हे तेला। संगवारी हो, देख सकत हो, पहली ये नीला कलर रहिस हे, अभी एला सफेद कलर कर दे हवन। अउ अभी सजना बाकी हे संगवारी हो एला, बस अभी सिर्फ एला पेंट बस करे हवन। अउ ये चूना नो हे संगवारी हो, ये है ना एशियन पेंट हरे, तो अभी एक बार अउ लगही, ओकर बाद ये पूरा फिनिशिंग हो जाही ये रूम के। तो कैसे लगत हे कमेंट करके जरूर से बताहू, एकदम उजाला उजाला लगत हे बे हा, ये दे देख सकत हो। जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हम मन ह स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। अउ कल के ब्लॉग ला शुरू तो करे रहे हो, लेकिन अंत करे बर भुला गे रहे हो। तो संगवारी हो, आज हरे 22 तारीख अउ अभी बजत हे शाम के 6:30। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं शाम से स्टार्ट करत हव। अउ जेन मन चैनल में नया हो, तेन ह जल्दी से सब्सक्राइब कर दव, वीडियो ला लाइक करो, वीडियो ला शेयर करो संगवारी हो। तो लाइक कैसे करना हे संगवारी हो, जेन ऐसे करके दे रहिथे ना, ओमा लाइक करना हवय। अउ ना काला कलर के इसे सब्सक्राइब लिखा होही, तेला सब्सक्राइब कर देना अगर नहीं करे हो त। अउ संगवारी हो, राधा बहनी के चैनल ला आप मन ह ढूंढत हो तो नहीं मिलत हे। तो संगवारी हो, जेन भी ट्विटर चलाथे, तेन ह ट्विटर में जाके जल्दी से ट्वीट कर दव ओकर चैनल के लिए, ताकि ओकर चैनल ह जल्दी से वापस आ जाही संगवारी हो। अउ जेन ह पढ़े लिखे हे बे, अउ ट्विटर नहीं चलावत हे, तेन ह ओकर लिए खोल लव अपन ट्विटर ला अउ ओला ट्वीट करव, अउ यूट्यूब ला ट्वीट करो संगवारी हो कि सीजी ब्लॉगर राधा के चैनल ह वापस आ जाए। तो मैं भी ह ट्वीट कर चुके हवं संगवारी हो, तेकर नाम से आप मन ल बोलत हव। हर झन के मेहनत रहिथे संगवारी हो, 30,000 सब्सक्राइबर इही जगह नहीं होवय। अभी जाके 3 महीना में मोर 3300, 3400 सब्सक्राइबर होइस हे। तो मैं समझ सकता हूँ कि कितना मेहनत लागथे सब चीज़ मन बर। तो प्लीज़ आप मन जाके जल्दी से ट्वीट कर दो, ताकि राधा दीदी के चैनल जल्दी से वापस आ जाए। तो चलो संगवारी हो, गणपति महाराज के पूजा करके, आरती करके मिलता आप मन से, ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, हमन ह गणेश भगवान के पूजा कर चुके हैं, देख सकत हो आप मन ह। अउ आज थोकनिक सजाए हों मैं ह, देख सकत हो संगवारी हो, आज थोकनिक सजाए हों मैं ह। यदि आप कइसे दिखत हे, कमेंट करके बताहू जरूर से आप मन ह। अच्छा लगत, बहुत अच्छा लगत हे। तो संगवारी हो, देख सकत हो, हमर किचन ह अतना कन पूरा हो चुके हे, कंप्लीट हो चुके हेवय। तो एमा हमन ह बदले हन। तो संगवारी हो, ये वाले ला हमन ह बदले हन अउ थोड़े से बाचे हवय, एला बाद में लगाबो। अउ ना देख सकत हो आप मन ह, एला बदले हन ना, तो बहुत अच्छा लगत हे। अउ ये वाले वॉलपेपर ला लगाए हन, काला वाला ला। तो ओती बर अभी नहीं लगे संगवारी हो, ओती बर ना बाद में लगाहूँ, सिरा गे रिहिस तेकर सेती। अउ ना वॉलपेपर ला कैसे लगाना है संगवारी हो, मोर पिछला वीडियो जाके देखा, काबर कि ओमा बताए गए है कि कैसे लगाना है, ताकि जेन हे आ जाथे ना हवा अंदर में, तेन ह नहीं आवे, तो ओला जरूर से जाके देखो। तो अभी देख सकत हो, बहुत अच्छा लगत है किचन हा, बहुत अच्छा लगत है भीतर घर हा। बैक कैमरा से देखो संगवारी हो, कतना सुंदर लगत हे, बहुत अच्छा लगत हे। अउ ऊपर में अभी पेड़ पौधा ला रख दे हवन, तेकर नाम से। अउ एदे ए जगह बाचे संगवारी हो, जगह ना लगाबो, ओकर बाद देख सकत हो आप मन हा। बहुत अच्छा है संगवारी हो, एकर क्वालिटी ना बहुत अच्छा है। ये दे, तो देख सकत हो। तो संगवारी हो, आज बनत हेवय मछली, तो आप मन ला दिखावत हवं मैं यहाँ। मछली बनत संगवारी हो, तलावत हेवय, अभी थोकन बाचे हवय, देख सकत। तो संगवारी हो, आज मोर सासू माँ से मिला, हमन दोनों कोई मिल के मछली ला बनावत हन। जय जोहार बहिनी हो। तो संगवारी हो, माँ भी ह अपन मायके गे रिहिस तीजा माने ले, अउ मैं भी गे रहे हों तीजा माने ले। दोनों कोई यहाँ आ चुके हैं, अउ दीदी मन ह चल दे अपन अपन घर। तो चलो खाना बना के मिलता हूँ आप मन से। तो संगवारी हो, सब खाना वाना बन चुके हेवय, अउ अभी खाना खाबो हमन ह। तो ते कुछ बोल दे। जय जोहार संगवारी हो। आज पानी गिरत रहिस हे त मछली बनाए हमर घर, हमर तरिया ले हन तेमा मछली साग खाबो। हाँ, अउ डेम उलट गे। रोड में आ गे पूरा पानी हे संगवारी हो, कल रास्ता बंद हो जाही। सच्ची? मतलब कि वो सुबह का दिखा रहे थे, कब से ज्यादा हो गया पानी? पूरा हो गया, अभी बंद हो गया रास्ता। तो संगवारी हो, वाला रास्ता बंद हो गया ना, तो हमर घर, मतलब कि जे रोड है ना, घर के सामने रोड, तेमा से सब कोई अब आना जाना करी, वो वाला पूरा बंद हो गए। त अगर हो सकी त मैं ना कल जाके जरूर से दिखाहूँ आप मन ला, आप मन ला भी बहुत मजा आही। तो चलो संगवारी हो, देखता संगवारी हो, देखतन का करत हे हा, का करत हते हा। थोड़ा ऊपर हो गई तो चिपकावत हूँ। कैसे लागे सजाए होता? अच्छा लागिस हे। बहुत अच्छा। अब सुन, तोला बोलत रहिस हे कि तेह व्लॉग नहीं करत, मतलब कि बात नहीं करत, तेही तेही बात करत दीदी, जीजू ल करन दे कर कहिके, त ते करबे कि नहीं, तेला बता मैं मोला। करहूँ। सच्ची? सच्ची। कब से? आज से। हाँ, ठीक है, धन्यवाद। धन्यवाद। तो कुछ बोल ना। तो संगवारी हो अपना और तो संगवारी हो, मोर भात खाए टाइम हो गए है, तबे भात खात हम बाद में मिलथन। चलो संगवारी हो, त अब ना धीरे धीरे है ना रोज ब्लॉग में आही, अउ मैं रोज रोज एला बोले ले बोलहूँ संगवारी हो। तो चलो मैं खाना खा के मिलता हूँ। अब्बड़ अकन कमेंट पर जेला मैं पढ़े नहीं हो, तेला आज मैं पढ़हूँ। तो संगवारी हो, मैं जब तक पढ़ाऊँ नहीं ना, तब तक ओकर रिप्लाई नहीं देवों। तो ये मत सोचो कि इग्नोर करत इसे करके, अगर रिप्लाई दे दूँ ना, तहन मैं भुला जाता हूँ कमेंट पढ़े बर, तेकर नाम से ना मैं हा पहली कमेंट पढ़ता हूँ, तेकर बाद रिप्लाई देता हूँ। तो चलो संगवारी हो, खाना खा के मिलथन।